करे जा? हम इतना फोन कैली काहे हमार फोनवा रिसीव ना करत हो? अरे सुना ये करे जा, हम कुछ बिजी रहली हो? ना ना हमें लगता कुछ तो दूसरे से फसल हुआ का। अरे तोहार कसम, तोहरे माई के कसम, ए करे जा। हमार माई का कैले हो? सुन ला, सुनावा। तोरा माई के क्रिया खा के कहिला, तोहरा सिवा कौ से बात ना करीला। तोरा माई के क्रिया खा के कहिला, तोहरा सिवा कौ से बात ना करीला। नंबर बाटे न दूसरा मोबाइल में, तोर मन हो जे तो देख ले आके हमारा एक एक फाइल में। सुना ये करे जा, हाँ सुनावा, लेकिन यह जान ल जौनी दिन हम पकड़ लेम ना तो हम नहो के इज्जत पानी उतार। नहीं सुना ये मार जान। आज हम 4 दिन से इतना तड़पत रहली, फोन लगावत रहली, तोहार फोन नहीं खे लागत रहल। सुना, सुनावा। जल बिना जैसे तड़पे मछरिया, हमरा के वैसे तड़पावलू। मन हो ये तो देख ले आके हमरा एक एक फाइल में। और ये जान, अरे तोहके अगर विश्वास ना हो तो सुना, सुनावा। तोहरे सूरतिया बसल दिल के भीतर हमरा के यजमाइला। मीटर लगा के चेक तू कैला, तोहरा के कैसे समझाइला। तोहरे सिवा ठाकुर बिजली करेला बतिया करे स्टाइल में। तोर मन हो जे तो देख ले आके हमरा एक